सतरे केते सौंदर्य देखा जाउची आज आम कर्णाटक राज्यटा। हाँ हाँ हीरा नीला मोतीमाणिक सुशोभित हो केते सौंदर्य देखा जाउची आज आमर कर्णाटक राज्य। हेले तुम जानिच आज ना मु भी भारी सुंदरी हाइचिल कहीं जानिच अरे मु पर होची एई कर्णाटक राज्यर सान राणी नाम मोर दुर्गेश्वरी। आखि ठार मारी मुरुकी हसी आखि ठार मारी मुरुकी हसी धीरे हाली झूली आसे राजरूपसी धीरे हाली झूली आसे राजरूपसी आखि ठार मारी मुरुकी हसी आखि ठार मारी मुरुकी हसी धीरहाली झूली आसे राजा रूपसी धीरहाली झूली आसे राजा रूपसी। इमा मुझ तो ये नाचगत करी केते समय व्यतीत करदेली हेले पर्यंत मो से दियर बाबू देखा कि दर्शन भी नहीं। आसतु आसतु आज मो दियर बाबू मुझे अपेक्षा करके रही। हाँ हाँ आसतु आज मो दियर बाबू। ए सान भाउज आलो मु तुम सान दियर बाबूल आलो मते तुम्हें देखी तुम्हें दूर को कहीं चली जाऊच सान भाउज। आलो देख मु केते बड़ विपद केते बड़ परिस्थिति पड़ी
ତମରି ପାଖକୁ ଚାଲି ଆସିଛି ସାନ ଭାଉଜ ଲୋ। ଏଇ ଦିଅର ବାବୁ ତମର କ'ଣ ହେଇଛି ଆଉ ତମର ଏଇ ଅବସ୍ଥା କିଏ କରିଛି ତମର ଏଇ ଅବସ୍ଥା? ଏ ଅବସ୍ଥା କିଏ କରିଛି ଜାଣିଛ? କିଏ କରିଛି ଦିଅର ବାବୁ? ଆଲୋ ତମେ ଶୁଣିଲେ ସତରେ ତମେ ପାଗିଲି ହେଇଯିବ ସାନ ଭାଉଜ। ହଁ ହଁ ଆଲୋ ଶୁଣ ଶୁଣ ଶୁଣ, ଏଇ ଅବସ୍ଥାଟା କେହି କରିନାହାନ୍ତି ସାନ ଭାଉଜ, କେବଳ ତମ ସ୍ୱାମୀ ମାନେ ମୋ ବଡ଼ ଭାଇ ମହେନ୍ଦ୍ର ପ୍ରତାପ। ଦିଅର ବାବୁ ତମେ କ'ଣ କହୁଛ? ମୁଁ ସତ କହୁଛି ସାନ ଭାଉଜ, ଆଉ ସବୁ ବାକି କଥାଟା ମୁଁ ତମକୁ ସବୁ ଗୋଟି ଗୋଟି କରି ବୁଝେଇବି, କିନ୍ତୁ ତମରି ପାଖକୁ ଆସିଛି ସାନ ଭାଉଜ ତମ ପାଖରୁ ଟିକେ ସାହାଯ୍ୟ ମାଗିବା ପାଇଁ। କୁହ ଏ ବିପଦ ସମୟରେ ତମେ କ'ଣ ତମ ସାନ ଦିଅର ବାବୁକୁ ତମେ ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବନି? ଏଇ ଦିଅର ବାବୁ ତମକୁ ଯାହା ସାହାଯ୍ୟ ଦରକାର ମୁଁ ସବୁ ସାହାଯ୍ୟ କରିବି। ତମେ ଏମିତି କହିଲେ କ'ଣ ଚଲିବ ସାନ ଭାଉଜ? ମୋ ହାତ ଉପରେ ହାତ ରଖି କୁହ ତମେ ମତେ ସାହାଯ୍ୟ କରିବ ବୋଲି, କାହିଁକି ନା ଏ ହଉଛି ଘୋର କଲି ଯୁଗଲ ସାନ ଭାଉଜ। ଆଲୋ ଘରେ ଘରେ ପୁରେ ପୁରେ ମା ଝିଅ ଭିତରେ ଯୁଦ୍ଧ ଚାଲିଛି, ବାପ ପୁଅ ଭିତରେ ଯୁଦ୍ଧ ଚାଲିଛି, କାକା ପୁତୁରା ଭିତରେ ଯୁଦ୍ଧ, ମାମୁଁ ଭଣଜା ଭିତରେ ଯୁଦ୍ଧ, ଆଲୋ ଦେଶ ଦେଶ ରାଜ୍ୟ ରାଜ୍ୟ ଭିତରେ ଯୁଦ୍ଧ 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 ଖାଲି ଯୁଦ୍ଧ ଚାଲିଛି ସାନ ଭାଉଜ। ତେଣୁ ମୋ ହାତ ଉପରେ ହାତ ରଖି ତମେ କହିଦିଅ ତମେ ତମେ ତମ ସାନ ଦିଅର ବାବୁକୁ ତମେ କ'ଣ ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବ? ଏଇ ଦିଅର ବାବୁ ମୁଁ ତମ କଥା ଦଉଛି, ତମେ ଯାହା କହିବ ମୁଁ ତମ କଥା ଅକ୍ଷର ଅକ୍ଷର ପାଳନ କରିବି। ତମେ ସତ କହୁଛ ସାନ ଭାଉଜ? ହଁ। ହେ ଈଶ୍ୱର ତମକୁ କୋଟି ନମସ୍କାର, ଏ ବିପଦ ସମୟରେ ତମେ ମତେ ସାହାଯ୍ୟ କରିଥିବାରୁ। ନାଇଁ ନାଇଁ ତମେ ତ ସାହାଯ୍ୟ କରିନ, ମୁଁ କହୁଛି ତମେ ମନ ଦେଇ ଶୁଣ, ତମେ ମତେ ଏଇ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ଶୁଣ ଲୋ ସାନ ଭାଉଜ, ଶୁଣ ଲୋ ସାନ ଭାଉଜ, ଏ ଶୁଣ ଲୋ ଗେଲା ଭାଉଜ, ଶୁଣ ଲୋ ଟିକି ଭାଉଜ, ଏ ଶୁଣ ଲୋ ସାନ ଭାଉଜ, କଥା ଯାହା କହିଲା ଆମେ ଦୁହେଁ କରିବା ଗୋ ଚକ୍ରାନ୍ତ ଲୀଳା। ଆଜିଠାରୁ ଗୋ ତୁମ ଜୀବନ ଭାଗ୍ୟ ଉଦୟ ହେଲା, ଆଜିଠାରୁ ଗୋ ତୁମ ଜୀବନ ଭାଗ୍ୟ ଉଦୟ ହେଲା, ଆଜିଠାରୁ ଗୋ ତୁମ ଜୀବନ ଭାଗ୍ୟ ଉଦୟ ହେଲା, ଆଜିଠାରୁ ଗୋ ତୁମ ଜୀବନ ଭାଗ୍ୟ ପ୍ରାରମ୍ଭ ହେଲା। ସାନ ଭାଉଜ ତମେ ମତେ ଏଇ ସାହାଯ୍ୟ କରିବ ସାନ ଭାଉଜ, ତମେ ଦେଖିବ ରାଣୀ ହବ। ସାରଙ୍ଗ ତରଙ୍ଗ ବେନି ରାଜନନ୍ଦନ, ଆନନ୍ଦରେ ଖେଲୁଛନ୍ତି ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନ। ସାରଙ୍ଗ ତରଙ୍ଗ ବେନି ରାଜନନ୍ଦନ, ଆହା ରାଜନନ୍ଦନ, ଆନନ୍ଦରେ ଖେଲୁଛନ୍ତି ଫୁଲ ଉଦ୍ୟାନ। ଶୁଣ ଲୋ ସାନ ଭାଉଜ, ଏ ଶୁଣ ଲୋ ଗେଲା ଭାଉଜ, କଥା ଯାହା କହିଲା ଆମେ ଦୁହେଁ କରିବା ଗୋ କପଟ ଲୀଳା।
আজি ଠାରୁ ଗ ତୁମ ଜୀବନ ଭାଗ୍ୟ ଉଦୟ ହେଲା আজি ଠାରୁ ଗ ତୁମ ଜୀବନ ଭାଗ୍ୟ ଆରମ୍ଭ ହେଲା। ଏ ଭାଉଜ ତମେ ସତରେ ମତେ ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବ ନା? ତମେ ରାଣୀ ହବ ଲୋ। ए भाउज आलो तुमको केमिति लागुचे कुट चक्रांत विद्याटा? अरे बाबू भारी मजा लगुची म भारी मजा लगुची। आलो एथिकी रे मजा हेले कोन चलिबो साना भाउज? आलो तुमको मु असळ कथाटा कहिनिलो भाउज मजाटा आसीबो केते बेडी? इमा से कथार पण कोन जे? आलो मन दे सुनो हां म मन दे सुनो। तमे रानी केते बेला बा मु केते बेले राजा हेबी सेई कथाटा मु गंठी पकई रखीची साना भाउज। सतरे मन देइसु नल भाउज जेउ कथारे होइब काज मन देइसु नल भाउज जेउ कथारे होइब कार्य मन देइसु नल भाउज जेउ कथारे होइब कार्य सारंगत रंग पेनी सहोदर मारी दियो ताकू देइन जहर सारंगत रंग पेनी सहोदर मारी दियो ताकू देइन जहर आलो मो जीवन धन भाउज आलो मो गला रतन भाउज आलो मो जीवन धन भाउज आलो मो गला रतन रतन आलो मो गला रतन ए भाउज आलो पाखकु आस एइटा ए सान भाउज এই विष बोतलटा धरी तमे चली जाओ रानी हंसपुर अग्निकोण रे अवस्थित थिबा पुण्य पवित्र रोसईशाला गुलो रोसईशाला को आउ से रोसईशाला कोन करबो जानि छ तमे कौन करबे सुन लो भाउज मोर जाओ रानी हंसपुर पाकशाले कर तु प्रवेश
ଶୁଣଲୋ ଭାଉଜ ମୋର ଯାଅ ରାଣୀ ହଂସପୁର ରୋଷଶାଳେ କର ତୁ ପ୍ରବେଶ ଶୁଣଲୋ ଭାଉଜ ମୋର ଯାଅ ରାଣୀ ହଂସପୁର ପାକଶାଳେ କର ତୁ ପ୍ରବେଶ ଭାତ ଡାଳି କ୍ଷୀରି ପୁରୀ ହସ୍ତରେ ତିଆରି କରି ଅବିଲମ୍ବେ ମିଶାଅ ତୁ ବିଷ ଭାଉଜେ ମୋର ଅବିଲମ୍ବେ ମିଶାଅ ତୁ ବିଷ ଅବିଲମ୍ବେ ମିଶାଅ ତୁ ବିଷ ଭାଉଜେ ମୋର ଅବିଲମ୍ବେ ମିଶାଅ ତୁ ବିଷ ए भाउज आलो किए देखी अपमानित हवा आलो तम गर्भरे सिना पिला गोटाए जन्म हो पारानी लो तम बड़ राणी पद्मावतीर पिला दीटा को तमे विष मिशा खाद्य खुआई तमे मारी दियल भाउज से माने बंचितिले भविष्य राजा हेबे नहेले तमे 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 भिकारी उड़ी हो मुटा भिकारी हो आलो भाउज किए कौन कहब आलो कहब जदि हे देख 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 दुर्गेश्वरी गर्भरे पिला गोटाए जन्म हो पारानी बोली डाहाणी साजी ता पिला दीटा को मारिदेला बोले आलो कहले कहब तो दुनिया कौन कहब जानिच भाउज राणी आलो डाहाणी भांगिला प्रेम कहानी उसुना धान हब गजा कर्णाट राजा उसुना धान हब गजा एथर आसिब देख नाटक असल मजा एथर आसिब देख नाटक असल मजा उसुना धान हब गजा कर्णाट राजा उसुना उसुना धान हेब गजा नाई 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 विलंब करिबिनी अरे लुचि छकी भी मु मध्य चढ़ी जी से रोषेशाला पाखक आउ जुगल नेत्र बड़कन करी से सारंग तरंगर मरणात्मक दृश्य को अधर्म शासन कर खेलटा आरंभ है अरे देखुच कौन बाजी उठु वीर घंट शंख मर्दल कहानी मुझे से रोषशाला पाखक सारंग तरंगर मृत्युटा को दुई आखिरे दर्शन करने।